मैं तो ठीक सूं, तू तेरी बता। हाँ, कोई ना, फिर आ जाइए मिलण। आ रही हूँ मैं घर नै। ना, तू चली जा, अगली के तो उड़े मिल आ तू जाके, हैं? सवेरे 7 बजे तेरा फोन बाजण लगा, रात नै 9 बजे तक बात करती रह तू। 2 मिनट रुक जा तू एक बार। हेलो, मैं तेरे कन दोबारा फोन करूँ एक बार। ना, के दिक्कत है तेरै? मतलब फोन चलाऊं जिब भी तेरै दिक्कत होण लागी के? इस घर में देख कर राजी ना मन्नै। इसमें ना राजी आली कौन सी बात सै? मानूं यो घर है तेरा, पर बाहर तै आ रहा है ना छोरी, अपणा जाके क्यों ना बसाती? दिन रात वो बटेऊ फोन करे, उसके तो तू उठाती कोन्या, और दुनिया के तू सारा दिन बतलावे। पहली बात तो या, यो मेरे माँ बाप का घर है, मेरा जी करेगा उतने दिन मैं आड़े रहूंगी। और दूसरी बात या, जै मेरे बटेऊ नै बात करनी होगी ना, तो मैं आप कर लूंगी। और तेरे धोरै फोन मिलाणा के तुक है उसका? तू बात करेगी उसतै? ओ बेलखणी, जब बे ढूंढ ना बसा री, सोच समझ के बोल्या करे। आड़ै आके बैठेगी तो म्हारे धोरै फोन करेगा वो, और अपणा दुख किसनै बतावे? बाबू बेटे वे उड़े एकले दुखी हो रे हैं, मर्द माणस रोटी बणा बणा खाण लाग रे, और तेरी आड़े ऐश खत्म कोन्या हो री। जिसा करेंगे ना, उसा भुगतें भी गे। और उन्नै लुगाई राखणी आई तो कोनी, मन्नै तो कई दिन हांगै लगा लिया, कोई ना आज का लिकड़ गया, काल का भी लिकड़ जागा, पर वह ना मानै। अरे भाभी, तू अपणा काम तै काम राख्या कर, फालतू बातां में ध्यान मत ना दे। डट जा मखा, टेक ले धरती पे पैर, मतना ना मुद्दा करवावे। तेरा बसदा हो जाए, फोन कोना बसण देता। तेरे के दिक्कत है? मेरा फोन मेरे माँ बाप ने दे रख्या। देख लो। बेबे, क्यों कहण लाग रही है? अगली जब ना ए मानती तो के कहणा लाग रहा है, न्यू बता। माँ, वो बटेऊ बेचारा रोवण लाग रहा है, उसके फोन कोना ठाती, अर घंटा घंटा सगी सहेलियां तै बतलावे है। ना, फिर तेरै के दिक्कत सै? इसकै किमे दिक्कत कोन्या। माँ, या मन्नै देख कर राजी कोनी। अरे तो कोई कर्म तो कर देख के राजी होण आले, कर्म तो सारे तेरे इसे सैं, मैं कुकर देख के राजी हो जा। ना, एक बात बता, पीहर तो सज जाया करै बेटी की, तड़कै या अपणे घरां जाके बैठ जाएगी, ताड़ के होगा? न्यू उड़ै उनका के होण लाग रहा होगा? दिमाग लगा ले, समझ गई? अरे तैयारी करूं, जाण की तैयारी कर ली अपणी। क्या चल जाऊं, कोन जाऊं? अरे माँ, साचली बात क्यां तै ना बतांदी कि मैं थारे ऊपर बोझ हो रही हूँ? तो नू साफ साफ कह दे ना, मैं चली जांगी, किराए पे कमरा लेकर एकली रह लूंगी, फिर देखूंगी थारी किसी की इज्जत हो जाएगी। यो काम तो कर देगी तू? हाँ, तो कर दूंगी मैं। धक्के मारण नै हो रहे तम मेरे। धक्के मारां तेरे? जायज बात कह दी तो धक्के मार दिए। बावली, थोड़ा दिमाग तै काम ले, समझ गई? ब्याह रोज रोज ना होया करते, जिंदगी में एक बै होया करे। अर बसा ले अपणा घर, क्यों इसकी मुंह ठोड़ी करे है, बता। दो बात या कहेगी, दो तू कहेगी, अर तड़कै या के सारी गाल भी कहण लाग जाएगी। बेटी अपणे घरां ए अच्छी लाग्या करे। माँ, मन्नै बेरा पाट गया इब, तन्नै उसकी मेर आवै है, तन्नै तेरी जामेड़ी की मेर ना आंदी के? मतलब मैं दुखी हूँ तो इस बात तै खुश है? अरे माँ, दूसरी बात या, मैं मेरा घर छोड़कर राजी ना हूँ। मन्नै ए बेरा है कि उस घर बिना मेरा सरना नी, पर माँ उड़ै रह के मैं करूँ भी के? सुख तो कोनी मिलता मन्नै उड़ै, सारी हाण कलेश राखै माँ वे। बेटी, सासू कोन्या, ठीक, मर्द माणस घर में कलेश नहीं करया करता। बीरबानी बिना पूरे भरे घर में कलेश नहीं हो सकता। माँ। और वो भी अपनी बहू के ऊपर क्यों करेंगे? उन्हें के दिखै है, हैं? तेरे खसम नै तो तू दिखै है और उसनै तू बेटी दिखै है। मेरी बात सुन ले, मैं तो न्यू कहूँ हूँ, अक फायदे में रहेगी, हाथ जोड़ू हूँ तेरे आगे, मतना बात का बबाल बधावे। आड़े सबके मुंह बनेंगे और मैं मेर कोन्या लेंती। मैं जायज बात तन्नै कहूंगी, जायज उसनै कहूंगी। और ना फिर न्यू करो, अपनी माँ कै गोला लाठी दे दो। माँ, मर जाऊंगी मैं। एक बात माँ मेरी भी सुन ले, उननै थारी आंखां बांध राखी पट्टी, ठीक सै? थामी नै आवै उसकी मेर, मेरी नहीं आंदी कती मेर, चाहे मैं मर जाऊं। ठीक है, ऐस कूट रही है, ज्यां तै थारी है, उन तै बूझ के देख, जिन्हें दो टेम की रोटी भी ना मिलती और दिन रात कुटै हैं, वा तो हालत कोन्या तेरी, बेहूदी, समझै कोन्या। बस इबे मैं डांगर सूं, जरूरत होगी फिर घलवा लूंगा। फिर घला लेगा, फिर डांगर नहीं बनेगा, हैं? खिचड़ी थोड़ी ए खाया करें, फिर सारे दिन लोट्या लोट्या हांडेगा। ले, ये छोरी का के करना है? छोरी ने करानी अपनी बेइज्जती और किम्मे ना। तो न्यू थोड़ी ना होया करे, हैं? अपना घर क्यों ना बसा ले या? बस, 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 बस। कर तो दूं, मैं तो इन्हें तड़के छोड़ आऊं। तेरा यो रिंगट भी मानता हो, यो मेरे लिए खड़ा हो जाए। मन्ने भी दिखे से, अगले कितने के दुखी हो रहे से। घर न लुगाई हो जित तो जूत बात अच्छा भी लागे। इसके बिरान के पायां नीचे आ रहा है, नू ना अपना बसा लूं जाके। गलती म्हारी ए है, ठीक है, शुरू तै खींच के लेवां ना, तो या किम्मे ना कहवै है। छुट्टी तो हमने दे दी, ये भुगतां हाँ। ले माड़ा और घालूं के? ना, बस ये रो। इन्हें छोरां ने समझा, लुगाई ने मना ले कुकरे, अगले भी दुखी हो रहे हैं। अर जब तड़कै अपने इसके लखण देख के अपनी बहू न्यू करण लागी, फिर कैमण का बीघा कटेगा। न्यू तो ज्ञान कोन्या, बावली बूच सै, औलाद ते दी राम ने, दोनों निकम्मी दी। या छोरी तो इस बड़ नहीं मानै, और वो छोरा इस छोरी का बड़ नहीं मानै। ठीक है ना, भाई ने न्यू सोचनी चाहिए, अरे बाहण बैठी है घर ने, लोग के कहेंगे, तमाशा बना देंगे म्हारा। इब तई म्हारा आगे कोई बोलणिया कोन्या। तो किमें दुख हो आदमी जिस तो न्यू करे। न्यू का कलेश हो है। क्या कलेश हो है? कौन करे था वो कलेश, बता ते दे मन्ने, कौन करे? सारा दिन फोन पर लागी रहे। इब न्यू बेरा ना फोन पर वा किस तै बात करे है। आ जाएंगी, आ जाएंगी, हैं? कि चली जागी या? तो अगले का भी दुख होंदा होगा, जो काम की कहंदी होगी या फोन ले बैठी बांदी होगी। मैं तो कोई डोबरे ना फोड़ दिया, कटेगी रांद, देखी जागी जो बनेगी बात। मैं छोरे की मारी चुप बैठा हूँ, ना इसका मारूं वाला होती ना बावली बनाए दूं। फेर या के डर है किसे तै? कोई किसे की कही मान जाएगी, किसे तै डर जाएगी? अगली उन तारा इतनी है। एक बात बताऊं, इंसान पैसा चाहे कितना ही कमा ले, जब ताईं उसने औलाद नहीं कमाई ना, वो पैसे का कोई फायदा नहीं है। ये म्हारे तो दोनों निखट्टू हो गए, ये किस कुएं में पड़ूं? जवाब तो मन्ने देने पड़े हैं। तो मैं भी नुए चुप सूं, एक रिंगट सै यो। जब काल ने किमे 19-20 सोच गया तो मैं कित बड़ूं? बैठाए रखते ही छोरी नै आड़े, देखी जाएगी जो बनेगी वा। और जाके खा के ना, और वो ले आइए, कई बार कह ली है, वो उन्ना का पड़्या है वो बसोला। जाऊंगा आज भी रोटी। वो खो देंगे, पाछा न्यू हाथ झाड़ देंगे, और फिर और नया मांगण के कोन्या। ले तो जा, हाँ, चीज ना दे के कोन्या जावे। हाँ बा, चालांगे यार, पार्टी करने भी चालांगे। मैं तो उठ तो जाण दे लूंगा, उठ्या सूं यार, किमे खाऊं पीऊंगा, नहाऊं धोऊंगा, पार्टी पुर्टी शाम ने ठीक लाग्या करे। करो 5 मिनट में। हो गया के टेम? खुल गई ऊंघ? के सै? माणस शर्म लिहाज तो जमा ए ना रही। क्यों? शर्म लिहाज ना काम की छोरी छेड़ दी मन्ने। तड़के पहली आ गई माथा खराब करने। एक या एक कसर रह रही है, या और पूरी कर दे। घणी नहीं बोले है, थप्पड़ का अर मुंह का थोड़ा बीच है, या भी ध्यान रखिए। अच्छा, तो थप्पड़ भी मेरे मारोगे? 11 बजे तक तो तम सुते ना उठते, हैं? उठे बाद में, इसे उसे बालका में जाके बैठ जाओ तम। सारा दिन थारी खाई चरी चाले। क्यां तै भाई, कमा के कौन ल्यागा इस ठंड में? कमाण ने जरूरत के सै मन्ने? सारी जरूरत है, कोई समझे तो। वो बुड्ढा आदमी दुखी होवे इस उम्र में भी। मेरी बात सुन, ची मैं 11 बजे उठूं, ची 12 बजे और ची 1 बजे, तन्ने उस चीज तै कोई लेणा देणा कोनी। तन्ने किसे चीज की कमी होंदी है, तू मन्ने वा बता। तेरी जरूरत पूरी नहीं होंदी हो, जद सुथरी लागे मेरे तै कहंदी है, आई समझ में? रहण दे, जरूरत पूरी करण ने कोई मंगल ग्रह की सैर ना करवाई तन्ने आज तक। हैं, ओढ़ूं पैरूं अपने घर तै हूँ, छोटा मोटा खर्चा खातर मन्ने माँ का हाथ पसारने पड़े हैं। तू भी बोलण में मरे है के? करया के मेरे खातर? एक सात फेरे लेण तै लुगाई ना बण्या करे, 70 जिम्मेदारी होया करे उसके गेल। एक तो इस आवाज ने नीची करके बात कर ले, नहीं किसी दिन जीभ ने कटवा लेगी। जा अपना काम करे, लुगाई का काम हो घर का काम संभालना, मर्द माणस का हो बाहर जाना। तेरी बोलचाल बताओ, तन्ने मिल के रहा है, वो बता दे ना। अरे मैं तो सब के मिल रहा, तू घणी ना बोल, मैं बताण लाग रहा हूँ तेरे तै, किते खा लेगी एक आधा धोल, मर जाएगी। हाँ, लुगाई तो होई नू है ना, तेरा घर का काम करूँ, फिर तेरे पे पिटूं, सही बात ना सुहाती कोन्या। कुटाई ना कौन सी सूली पर चढ़ा दी तू, मारदा ही तो कोनी, जिस दिन मार दूंगा ना, उस दिन सीधी सीधी राही हो लेगी। जूते आले जोड़ में ना बड़ रे, नुई मार देगा के तू? गलती ना करती मैं, सारा दिन मेहनत करूँ हूँ ढूंढ में। अर एक बात सुन ले, जिस दिन मन्ने कमी में पा गया ना, वो दिन लूंगी एक बात का हिसाब तेरे ते। काढूं तेरी कमी एक दास है, हैं? हाँ, ये मारण चढ़ गया किमे ढंग की बात कह दी तो बेरा नहीं कुकर बस गया ढूंढ, मेरा ही लिख दिया सब किमे। दिमाग खराब करवाया था भूंडी लागू पहली सुन। फोन कौन देन, 2-4 मिनट है, पड़ जा माणस है। सारा दिन पड़ा है और कुछ करता भी ना। मानो को इसना बंद कर ले रेडियो ने। लिकड़े नहीं डांगर जोड़ मत है। आ जाएंगे बासड़ू बुसड़ू ताड़े, आप लिकड़े आऊंगे। चून भी सब पड़ गया। कोई ना, सांझ ने ले आऊंगा भाई। बाबू। अमित, हाँ भाई। तेरे पे भी आराम नहीं करा जांदा। भाई आराम करे, काम चाल रहा सै। तो बाबू रोटी मैं ना बना दी और सैनी तो बेहूं था घेर में तो रुक्का मार लियो रे। बेटा, टाइम पे डांगरा का ध्यान रखना भी जरूरी है। टाइम पे उनके आगे न्यार चुग्गा ना घेरांगे ना, अर तो दूध के भी टोटे हो जाएंगे। बाबू, करणिया ने किसा टाइम, सैनी घेरण में तो सारी 5 मिनट लागे है। भैंस्यां जोड़ में घेरया था, लिकड़ के आ जाएंगे बेदी सैनी। बेटा, वा बात तो तेरी ठीक सै, पर काम बाटे काम होया करे, किमे तू निमटा ले सै, किमे मैं निमटा ले सूं। बाबू, एक बार तुम खुद सोचो, इस उम्र में रोटी पोंदे अच्छे लागो हो? आ बेटा, तू इस ढाल कहण लाग रहा है, जणु मैं पहली बार यो काम करण लाग रहा हूँ। तू भूल गया उन दिनां नै? बेटा, जब तेरी माँ इस दुनिया नै छोड़ के चली गई थी ना, जब तू इतना सा था, जब तै मन्नै तू माँ बाप बन के पाल्या है। बेटा, रोटी टूका सब किमे तेरा मैं ए ना करया करता, कौन सा नई बात सै मेरी खातर है? बाबू, नई बात तो कोनी, पर बाबू उनकै भी कती शर्म कोनी। भाई, के बताऊं, इब सब के आगै बात कही भी कोन्या जांती, लोग बाग टोकण भी लाग्गे। काल वो काशी तो बल्कि न्यू बोल्या, अक बनवारी एक काम कर, छोरे का लेके तलाक अर इसनै दूसरै ब्याह ले भाई, इसकी उम्र के हुई है बता, 26 साल उम्र सारी है, काम धंधा तू लाग रहा, अंघाई आ रही है उस बहू नै। मेरे तो बात तो समझ में नहीं आ रही, वा चाहवै के है। चाहवै का बेरा कोनी बाबू, के चाहवै है। न्यू तो मन्नै उसकी भाभी धोरै करया था फोन काल। फिर के बोली? घणी आच्छी सुणाई, मतलब जिसी आई ना उसी सुणा दी। उनकै शर्म तो कोनी बाकी, नहीं तो भेजे दे रही थी। भाई, मन्नै नहीं बेरा वे के चाहवै, के तो उनका मन म्ह आ रह्या कोई लोभ। बाबू, खुल के बता दो, के लोभ है, के नहीं है, कम से कम हम देख तो लें भाई, म्हारे बस की है कि ना बस की है। भाई, तलाक दे देवा कर, जे नक्की हो जाए ना बेटा, मैं तो तन्नै दूसरे ब्याह लूं। मेरे ऊपर तो या तेरी जिम्मेदारी और भी भारी आण पड़ी। मैं तो न्यू सोचा करता, छोरा टाइम पे नौकरी लाग गया, टाइम पे इसका रिश्ता हो गया, बहू आ गई, बालक हो जाएंगे, उससे पाछे मैंने फराम सारा सब किमे तेरे कांधा पे सौंप के जिम्मेदारी, मैं तो हरद्वार चाल्या जाए। पर लेकिन मन्नै तो भाई साहब आड़े सब किमे दिखा है पूरा होंदा। बाबू, फिर इस बात का के समाधान है, किमे सोचा है? बेटा, समाधान यो है, आदमी के जब किसी समस्या का हल समझ में नहीं आवे ना, अर तो वा भगवान के भरोसे छोड़ देनी चाहिए। जो होगा सो होगा, बस तू अपना ध्यान रख भाई, तेरी सारी तो छुट्टी खत्म हो ली सै, तेरे काम धंधे पे भी फर्क पड़े सै। बाबू, आग लागो इसी नौकरी कै, मेरे पै दुखी होंदा कोनी देख्या जांदा तू। अच्छा, नौकरी छोड़ देगा? छोड़ दूंगा बाबू। घरां बैठ जाएगा, फिर खाण नै कित तै आवैंगे दाणे भाई? अरे किमे करेगा ना मेरे बेटे, जब्बे गुजारा सै। लोगां के दो दो तीन तीन काम होते भी गुजारा कोन्या होता। तू है एक नौकरी थ्यारी है, इसनै और छोड़ के बैठ जा। छोकरी गई, नौकरी जागी, उसके पाछे तेरा कुछ ना है बेटा, मन्नै ही भूंडा लागण लाग जाएगा तू। बाबू, आड़े कर खा लें करना, तेरे पै काम होंदा नहीं। भाई, यो चून का पीपा लेकर आणा है, पिस गया होगा, आज सांझ नै ठा ल्याइए, ठीक सै? मैं तो एक बार जोहड़ पै जाऊँ, भैंसां नै घेर के आ रहा हूँ, ल्याऊँ काढ़ के। ठीक सै, जा। बता, यो नौकरी छोड़ेगा, नौकरी बिना मैं न्यू सोचूं हूँ, एक बार दवा के उसते इसनै छुटकारा, दूसरे ब्याह दूंगा। नौकरी के बिना इसनै किम्मे ना है, फिर बावला की तै कर नौकरी छोड़ेगा। क्या खातर बुलाया था बाबू, के कहो थे? भाई, नू कहूँ था कि छोरी नै समझा बुझा कर इसनै भेज दे, क्यों इसकी घणी मेर लिया करे, तन्नै सिर पर बैठा लिया। सिर पर मन्नै कोनी बिठा राखी बाबू, मैं जो करूँ मैं तो सही करूँ हूँ। अगले का आँखां में ढीढ आ री होगी वे, जित्ता राह गलाए होंगे लपो से, बेरा मन्नै। भाई, उनकै ढीढ क्यों आवैंगी? अर उनका माथा फिरै सै के इसके गेल्या खामखा लड़ै? कोई लुगाई पताई हो तो लड़ती भी अच्छी लागै। वो बूढ़ा माणस हो, के लड़ेगा इसतै? अर के वो बटेऊ कहेगा? खामखा आडी बात करण लाग रे। को तो इसका सुसरा घाट नै, ना वो बटेऊ घाट। पिछली बार भी नुए कहाणी बणी थी, जिद भी छोरी के ऊपर हाथ ठाया अर इब काल भी हाथ ठा दिया। इनके ऊपर काम की दाब पड़े ना बाबू, जिब तो बण जाए मीठे, नहीं छोरी का जिद्दे बाण सा उधेड़ दे हैं। भाई, बिना बात कोई कोन्या मारे, समझे? रोटी खा हवे भी, गोबर कोन्या खांदे। अगले खामखा ठा दिया हाथ, किमे कसूर करती हुई थोड़ा बहुत। तो फिर छोटी मोटी तो घरां में चालदी रहे बाबू, फिर नू थोड़ी सा हाथ ठा दे। तो बेटा, वाए कहूँ सूं, बालक की घणी मेर नहीं लेणी चाहिए, अपणा में भी कमी सै। दूसरे तै किस तै के कह दें, इब के सोचते होंगे उनके गांव आळे, अक इस छोरी नै तो बसाणा है कोन्या, अपणे तै भी गाल मिलण लाग रही, अगले की बेइज्जती होण लाग रही। गाल अगले तै मिले हैं, ठीक है, उसमें अपनी बेइज्जती किमे ना है बाबू, सही बात तो या है। तन्नै ये दिखे बेटा अपनी बेइज्जती कोन्या, मेरे जी तै पूछ के देख, लोग के के कहण लाग रहे सैं। इसे बात खातर बुलाया था के तमने? और तू भाई अपना किमे काम धंधा देख ले। के काम धंधा देखूं बाबू, थोड़े किल्ले हैं बस, के जरूरत है काम धंधा करने की? तेरा काम धंधा तो ठीक सै, ना करे चाल जाए काम, या जमीन भी ठीक ठाक सै, फिर तू ये बहू खातर क्यों कलह करे जा इसके गेल्या? सही है बाबू, सारी गलती मेरी ही काढ दो। छोरी का नाम आवे तो गुल्लू की गलती, घर की बात आवे तो गुल्लू की गलती। अरे किमे ना किमे खोट कर दी होगी, जिद्दे कहूँ बाबू उसते, नी मेरे सींग जाम रहे हैं। मन्नै तो भाई किमे खोट लागता कोन्या बहू में, दाव सुथरी ढाल सारा काम करण लाग रही, आगे तै आगे जो चीज चाहिए वो मिलण लाग रही है सारे नै, और के इसमें वो हो गया भाई? तेरा नू बेरा पाटता, दिन का बेरा पाटता, रात का बेरा पाटता, को ढाणे तो आवै सै, को ढाणे जा सै, या भी तो दुखी हो रही सै, नुए तो दुखी हो रही होगी। तम रह गए बाबू भोले, ठीक है, थारे तै कोई किमे कह जा है अर तम वाए साची मान लियो हो। बेरा तमने के के कारनामे कर रहे हैं। रोटी मांग लूँ, रोटी कोनी देवे, किमे काम की कह दूँ, वो कोनी करके देवे। नू घर बस्या करें के? सर पै आवे, सीधा चोटी में बुटका भरे है। जिद माड़ी मोटी ले कह दूँ मैं, ताम कहो हो, मैं तो टाल भी कर दूंगा, बाकी नू घर बसा कोनी बाबू, ठीक है? मैं तो मजबूर हो रहा हूँ, मजबूरी में कहना पड़ा है। और थारे तै तो के के बताऊँ, सारी बात तो बताई भी कोन जा। फिर जी, इसी बात थी, तने मेरे तै पहले कोन बताई? तेरी माँ तो नू कहती सब किमे ठीक सै, किमे बातें कोनी कहेगी। रोला ए तो यो है, माँ ले ले है मेर, ठीक है, माँ ने तो सर पर बिठा रखी है वा। नी, मैं तो शुरू दिन तै नू कहंदा आया, मैं घर बसा ले, घर बसा ले, मैं ये किमे बात कोनी होंदी, मखा ठीक, मैं ये औरां की फूक हूँ, मखा घणे दिन ना चाल्या करें। पर ना, समझ में क्या आवे उसके। देख ले भाई, अपना ढूंढ बसा ले, सुथरी ढाल किमे ना धरे। मैं आप संभाल। ढाल तू करे सै, वो बट्टी उस छोरी कर लिया करता और समझाती इसने भी। मैं चली जाएगी। मैं सारे काम देख लूंगा बाबू, सारी चीज समझा दूंगा, ठीक है। ताम बस अपनी जगह रहियो, ताम काना के कच्चे ना बणो। जो ताम काना के कच्चे बण गए तो फिर बात ना बने, फिर घर ना बसे। अरे इब तो करे बस ये जगह। मत को काना कच्चा ना है। ठीक। मैं जो बात सै वाए कहूँ सूं। ठीक सै, तो तम घणी चिंता ना करियो, मैं कह दूंगा। ठीक। कितने जूते पहर ले, मेरे तो जाड्या में इसे पाट ज्या हैं। कहना जानी है। आ गया? मैं तो आ गया। हाँ। तू एडियां ने पाड़न लाग रही घिस घिस के, इस घर ने भी नुए साफ कर ले, नहीं इनकी ढाल। घर का के हो, सफाई कर दी, पोछा झाड़ू कर दिया, रोटी बना दी, लत्ते धो दिए। यो और तो कर दिया। हाँ। और की कहूँ हूँ? और के करना है? ये बहू की गुल्लू की के बात हो रही है? के हो गया? बोलते कोनी अच्छी दाव। मन्ने के बेरा? रोया है मेरे आगे जाके। अगर ना मेरे तो टाइम पर रोटी देंदी, ना लत्ते धोंदी, ना और किमे काम करती, कहूँ हूँ जिद उल्टा जवाब दे सै। के चाल के रहा है घर ने? मेरे आगे तो इसी कोई बात ना आई है। मेरे आगे तो अच्छे दाऊं तरिया रहे हैं, कोई लड़ाई ना, कोई भिड़ाई ना, कोई बात ना, कोई चीत ना। मैं क्यूकर कह दूं अक आपस में ना बोलते? फिर मेरे आगे क्यों रोया है जाके? बेमतलब नहीं। तो किमे बात सै तो मेरे तै बता दे, घर ने चाल के रहा है। तेरे तो घर में ना सौंप रख्या मैंने। अक ले माँ सुथरी ढाल चला लेगी। जै नुए जूत बाजे गया तो की ढाल गुजारा होगा? जब उसने रोणा ए था तो मेरे कंधे पर सिर धर कर रो ले है। मैं के नाटू थी? मन्ने भी तो बात का बेरा पट ज्या है। तेरे ती तो बात मैं जाणे ना दूँ है, मैं ना समझा सकूँ बहू ने, हैं? अरे भी मन्ने समझानी पड़ेगी, और के तू कहेगा? मन्नू बता, आज तो वा छोरा आगे बोल रहा है, तड़का अपना आगे भी बोलेगी, ढूंढ ते भी काटेगी, फिर के रास्ता है? रास्ता किम्मे कोन्या। मेरे आगे तो वा इतनी आडी बोली नहीं है, और बोलेगी ना तो मन्ने अच्छी तरीके ते समझानी आवे है। जब मैं छोरी ने कह सकूँ हूँ तो बहू ने नहीं कह सकूंगी के? अच्छा तरीका तेरा बेरा है जिसा, जा अच्छा तरीका सिखावा थी, छोरी अपना घर बसा लिया, क्यों उरे बैठी सै फिर? या भी मन्ने बिठा रखी है के? हैं? अरे मेरे जितनी तो बेवकूफ लुगाई कोन्या, जो सारा दिन छोरी का पाछा लागी रहे। तो फिर अब चली जा, चली जा, चली जा, चली जा। तो इन्हें खेंच कौन दे? खेंच का के मैं बंधान बांध के खींचनी है ये? ठा झोला नू का चालू रखिए। हाँ, यो कोई मतलब ना होया करे, ठा झोला और चाल आड़े तै, ठीक है? कत बटेऊ ना बुला, उके सुसरे ना बुला, और बैठ के ना आमी शामी बात करांगे, और ना तो उड़े लेके चाली छोरी ने। कितने आमी शामी बात करेगी, इसके लक्षण तू घर ने कोन देखती, तो उठे के करती होगी या? हाँ, तो फिर घरां बिठा रखेगा इसने, ना आमी शामी करेगा, तो या आड़े रहेगी के इब? तो रिंगट तै कह के उसने गैल भेज दे, छोड़ दिया इसने। देख, ईब करे तू फालतू बात, और फालतू बात का कोई दन नहीं होता। मेरे हिसाब ते है ना, कोई से बालक में कोई रोल कोन्या, ना बहू में और ना बेटे में। हाँ, तो मैं नुए कहूँ सूं, इन्हें समझा दे, अपना घर बसा ले सुथरी ढाल, किमे ना धरया है इन बातां में। हाँ, तो फिर न्यू कह ना, अक प्यार तै समझा दे, कमी क्यों काढ़े है तू मेरे में? तो कमी तो या दिखणे लाग रही सै, और कुकर लिकड़्या करे कमी है। इसी बात तो आज मेरे धोरै क्या ना करो बताओ। रोंतड़ा तो रोएगा। रोएगा। तू अपने चुप करा ले, अपने छाती का ला ले। दिखन है, दूसरे के दिख के खड़े हो जाए हैं। ओए। हाँ माँ। के सुणन लाग रही हूँ मैं यो? क्या हो गया? थारी आपस में क्यों कहा सुनी हो रही है के? मेरी जीजी की? ए, तेरी और उसकी गुल्लू की। ना तो इसी तो कोई बात कोना। फिर बेबे, वो तेरे बाबू आगे क्यां तै रो था, अक मन्ने टूक भी ना देती, हैं? कोई मर्द माणस न्यू रो पड़ेगा? माँ, मन्ने इन बातां का तो बेरा कोना, अक मर्द माणस किन किन बातां पर रोया करे। पर थारे बेटे ने मैं रुआ जरूर राखी हूँ। फिर बेबे एक बात बता, तने क्यां का ना बेरा, तो या कह्या सुणी क्यों हो है, हैं? घर का माहौल बिगाड़ोगी के? एक थोड़ी है, या ए टाकलनी मुश्किल हो रही है मन्ने। जरूरी कोनी होंदी माँ, अक हमेशा गलती लुगाई की हो। किसे तै मैं बात करती ना, बाहर मैं जाती ना, के गलत काम मैं करती ना, ये 24 घंटे फोनां पे लाग्या रहे। मन्ने तो नू नी बेरा, वो किस तै बतलावे है, आधी आधी रात टप जा सै। अर सांझ ने कै बजे आवे है, आवे जब पी के आवे है। मैं तो आधी बात थारे ती बताती कोन्या। तू आज फूटी, आज तै पहला तो तू ना रोई इस बात के बारे में, हैं? मैं न्यू कहूँ हूँ तेरे बाबू ने, अक छोरा बहू में इसी कोई बात कोन्या। तो माँ बता देती तो मेरी बेइज्जती थी, पर इन्ने खुद ने फोड़ दी या बात भी। के चाह, मन्ने तो ना बेरा। कदे मुंह का बोल कोन्या ढंग का, कहूँ जब खाण ना हो सै मन्ने। बोले तो लुगाई का काम, घर का काम करण का, वो करया कर चुपचाप। क्यां तै भाई माँ? फिर तो नौकरानी लियाओ ब्याह करण की के जरूरत सै, काम तो वा भी कर जाएगी। ना, इसकी संगत गलत हो रही है। मन्ने तो आप अर इसके आचार विचार किमे ठीक कोनी लागते। तम न्यू सोचो ना, तीसरे दिन बाबू पर रुपये ले है, मेरा नाम ले है, इसका नू ल्याणा, उसका नू ल्याणा है। कदे 5 रुपये की चीज कोन्या ल्याके देओ मन्ने, जा कड़े है वो रुपया? अरे तेरा बाबू मेरे ते 70 सुणा गया है, अक तन्ने घर का माहौल खराब कर राख्या है। अरे जिन बातां का मन्ने बेरा ए कोन्या, उन बातां के बारे में मैं क्यूकर बोल दूंगी? ए माँ, मनीषा की ढाल घरां तो मेरे बैठा ना जाता, पर कसर छोड़ ना राखी। ना, ना, इसे ओळे काम नहीं करया करते। अरे घरां तो म्हारे या एक कना बैठी है, या ए काबू में ना आ रही, तू और जाके बैठ जा, फिर मैं दाऊं मारी जाऊंगी, फिर तो लोगां का मुंह जितनी बात हो जाएंगी। किस किस ने जवाब दूंगी मैं? मन्ने तो इब दूभर हो रहा है घर तै बाहर लिकड़ना। या चल जा ना, तो राह गुंडे पावें। ना माँ, उरे तो 100 मण की सूं, अर उड़े जाके खुद की बेकदरी करवाणी है। ये चीज तो मेरे समझ में आ रही है मनीषा ने देख के। आज नहीं तो तड़के, नू ही सोच रही हूँ, कदे तो सुधरेगा। बेबे, सच्ची बताऊं, मन्ने दो जामे, दोनों बेकार जामे। मन्ने नहीं बेरा था अक ये बड्डे होके ये खेल खिंडावेंगे, ना तो माँ की सूं, उन तै एक अंगूठा दे दूँ। के हो था, घणा तो घणा दुनिया न्यू कह दे, अक बेचारी के हुए थे अर बचे कोन्या। कोई न्यू नाम कढ़वाया करे, इस छोरी के कदे दिमाग में पड़ेगी, हैं? पढ़ाया दी, लिखाया दी, ओड़ जोड़ कर दी, ब्याह दी, इतना धन दे दिया, और के हमने खागी बेबे या? सासू बहू बैठ कर कितना ए रोणा रो ल्यां, ठीक सै, करेंगे ये वे दोनों भाण भाई जो उनका जी करेगा। अर माँ किस्मत में छोड़, सुधरेंगे ना, जिस दिन अक्कल लागेगी ना, सुथरे सुधरेंगे ये। तो देख फिर लिए तू। लुट पिट के सुधरे तो के सुधरे? फिर उस दिन पाछे वो ना जामा ये। कर लेण दे हंगाई जितनी न पवण है। मैं चा ल्याऊं के, बना रखी? ना, मैं ना पीती बे, मन्ने तो कई बार पी लिया, आज तो मेरा वो एसटीडी हो रही है। जा एक गिलास पानी प्या दे। एसिडिटी हो सै माँ, वा एसटीडी। क्यों है? एसिडिटी हो है। हाँ, जो भी किमे हो है। ले आऊं। एक गिलास पानी प्या दे मन्ने तो। यो फोन ठा ले जा रे। पड़्या रहण दे। के बात है? भूख ना लागी है आज? तमने बोलूँ हूँ, रोटी घाल दूँ? ना, मैं आप घाल के खा लूँगा, तू कर ले काम। के बात, किमे घणे खो रहे हो, के देखण लाग रहे हो? अरे किमे कोनी। फिर मन्ने दिखा दे किमे ना है जब। तो काम कुम करके सो जा ना अपने। बैग क्यां तै कर दिया तने? किते बैग बुग कोनी करया मन्ने। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, तड़के मन्ने बाजार में भी जाणा है। हाँ, बे जाइए। एक आधा सूट साट भी ल्याणा है। ले आइए, तन्ने ना है क्या इन्हें? आज इसा के था गया तेरा, के हाथ लाग गया है? इतना राजी बोल तू मेरे ते। अरे किमे, मैं तो सदा ही राजी बोल्या, बस तन्ने आडी बात लागी जा मेरी। कर आडी बात न्यू थोड़ी लागे। ठीक सै फिर खा लिए रोटी जी करे जब। हाँ, हाँ, खा लूँ हम। के सै, क्यों झाका झूकी करण लग रही है? आज तो छो भी ना आ रहा। जा, कर ले काम। राम राम जी। राम राम जी, राम राम। माँ कित गई? राम राम माँ। राम राम बेटा, राम राम। सुनो के, खाट काढ के लाइयो एक बार। लाओ तो बता देंदे, फोन फान करवा देंदे। ना। और बैठा लेंदे। ना, आ गया था माँ, लेके आ रहा हूँ साधन। अच्छा, बैठो, मैं चाय पानी बना दूँ। हाँ, चाय पानी बनाओ। तेरा बाबू कित सै? सुना के? आइए, बटेऊ आ रहा है। बैठ जाओ माँ। बेटा, कुर्सी ले, मैं क्या अच्छी लागूंगी। और बेटा, तेरा बाबू ठीक सै ना? हाँ माँ, ठीक सै बाबू भी। बुला रे तेरे बाबू ने। आ गया, आ गया बाबू। राम राम बाबू। बैठ जाओ। ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं। तेरा बाबू ठीक सै ना? हाँ, ठीक सै बाबू। बाबू, यो आड़ै थाम ए नै बुलाया है के? हाँ, हमने बुलाया है। कोई छोटी मोटी बात हो रही सै घर में, उसनै सुलझावां कोन्या के? बाबू, छोटी बात कौन सी है? रोज की रोज पिटण लाग रहा, ठाण लाग रहा, छोटी बात सै ये? अच्छा, तन्नै ठाण आली बता दी, जो तू गलती करै वे ना बतांदी आड़ै। के गलती कर दी? सारी हाण थारा काम ना करण लाग री, रोटी टुक्का बारी सारा किमे मैं तो करूँ हूँ। बाबू, आड़ै जिसी बोलै है ना, उड़ै इतनी भैड़ी बोलै है, सुण्या भी कोन्या। मैं पागल ना हूँ, बिना काम नै बोलूंगी। ना, किमे गलती करांगे हम, तेरे तो शर्म सै कोनी, म्हारी छोड़ नहीं राखी तन्नै। जिब तन्नै बेरा है मैं किसी की हूँ, तो क्यों आया फिर आड़ै लेण खातर? चला जा उल्टा। थोड़ा मजबूरी में फंस रहा हूँ मैं, ना तन्नै कौन ले जाके राजी है, तेरे कर्म भी ना जाणगे उड़ै। ओ पहलवान, घणे कुड़त्यां तै लिकड़ने की जरूरत ना है। देखिए माँ, आड़ै कुकर बोलण लग रहा है, उड़ै घाट घाल देंगे दोनों बाबू बेटा। तू चुप हो जाएगा? मैं तो चुपे सूं, मन्नै तो चुपे कर दियो था। बात है। कर लेण दे कोनी, मैं ये कोनी होण दे कदे सुलझेड़ा। आखिरी बार लेण आया हूँ, चाल दियो बता दे, ना आड़ै रहिए फिर अपने। कोनी जाऊँ, 71 लाख तक कती नहीं जाऊँ। अच्छा, न्यूए बोली गया ना, तो कती भी कोनी भेजां। अर तू इसी में कसूर काढ लाग रही है, कोनी दिखती किस ढाळ बोले है? इसनै न्यू कोनी दिखता, उरै बाप भी बैठा है, माँ भी बैठी है। तो हम तो बोलदे कोनी, के करेंगे बालक, खुद तो बोलेंगे फिर बाबू। तो इनकी सुन तो ले एक बार, बात क्या हो रही है? खुद बोलेंगे। कहते ना दादा। आए, कोन्या शर्म तेरै? हैं? तेरे माँ बाप बैठे हैं आड़ै, तू लाग रही पिटर पिटर बोलण। जब थाम ही बोलो तो मन्नै बोलणा ए ना पड़ै। अर यो मेरे ऊपर हाथ ठा के न मेरे इतने मार मुर के न अपणा घर नै बैठे अर थाम इसकी मेर लेण लाग रहे हो। ना ना बेबे, ये बात ना कहवै इनतै, अपणी बात तो इन्नै गोली बरगी लागै है। अर बेशरम तो यो है जो आड़ै बैठ्या। टिक जाएगा के? हम भी बैठे सां उरै। बाबू, थाम ही बैठे हो ना, तो इसे बात का फायदा यो उठा रहा, जिबे तो मुंह उठा के आ गया। आज इतनी रड़कू हो ना, तो घेटी में गूठा दे दो मेरे, या घर तै काढ दो। देख लिया गई वे, कुकर बोलण लाग रही है। आया था बाबू इज्जत लेण खातर, पर बाकी इसके लखण कोनी जाणगे। ठीक सै, अर अपणे घर आ राखियो, यार बात हो तो। हाँ, तो जा ना। मेरी बात सुन। अरे लिकड़। अरे आ, बड़ नहीं जाएगी म्हारा घर। दिमाग खराब है कितना? ना आऊं मैं। तेरे तो बालक सै। ना बाबू, देख लिया, बालक सै किसा के। अरे लिकड़ ना, चल बेबे, तू मेरे घर आ जा। सुधर गई होगी। बेटा, ये कोनी मानना। मेरी बात तो सुन। माँ, इसने ये लखण करने हैं, उठ जाके भी कोनी मानना यार। ले, सुधार ली। देख लिया छोरे नै के नाश करया है। छोरा छोरा कोन्या, तेरी छोरी भी जड़ जाणी है। एकले छोरे नै ना कहवै, हैं? अरे यो मेर ना दे तो कोई किमे भी सांस ना काढे यार। असल में तो बिघन इसने जगा राख्या सारा। या कोन्या जा जो, आड़ै बैठ। ना जा तो इसतै गोली ल्या के दे दे, कठे कलेश सै गोड़ नै। हाँ। गाम में बोलण जोगी भी कोनी छोड़ राखी किते। बता, जब घर में बटेऊ लेण आ गया तो चुपचाप चली क्यों ना गई, हैं? पाट ली बेटी झंडी, गया बटेऊ। गया, चाय पाणी भी ना पी। कित तै पीवै था? प्या तो दी, ये छोरे नै प्या दी, छोरी नै प्या दी चा, दाव अगला नासां में ताए ठोक राखी सै। तो बाबू, न्यू तो इसका ढूंढ ना बसै। अर मेरी तो मानो ना, टींगरी तै जमा बोलणा बंद कर दो, जब अक्कल लागेगी, क्योंकि आड़ै जब तक दांव राखांगे ना, वो घर आच्छा क्यों लागेगा इसनै? सही कहे बेटी, घर में तो कोई ना बोलो इसनै, फिर देखां के भित्तां कै टक्कर मारेगी। जा तो कोन्या या, इतनी तो मेरे भी जचगी। देख लिया होगा सारा, सारी सुन ली होगी। बटेऊ का किमे दोष ना है, सारा पाणी इसे मरै सै। देख ले जे तेरे पै किमे होंदा हो तो। कित जा रे छोरा? कित ना। सेंट सेंट मारण लाग रहा रे। काम जा रहा। अरे। हाँ। तन्नै बटेऊ गेल्यां घणी अच्छी करी है के? हैं? एक बात बताऊँ मैं, घणा बढ़िया दिमाग हो रहा है मेरा, घणा है बढ़िया मूड सै, खामखा दिमाग की दही ना करे। अच्छा, मैं दिमाग की दही करूँ हूँ? अरे दोनों भाण भाई नाश करके छोड़ोगे के? नाश करण की किमे बात कोनी माँ, ठीक सै। अरे एक तो ना, तू अपणे दिमाग नै ठीक राख्या कर, कोनी घणे काम के माणस होवै, उनका नाम ना लिया कर, खुद का भी दिमाग खराब करै अर मेरा भी करै। अच्छा न्यू बता, मोटरसाइकिल की चाबी कड़ै धरी है, जाऊँ मैं। अरे मैं समझाण लाग रही हूँ तन्नै, तेरी बुद्धि में क्यां तै बात ना पड़ती। अर पहले तो तू न्यू बता, ये सिंगर डोर के जा कित सै? ओ, सारी बात नहीं बताया करै कि मैं। अच्छा। मैं बढ़िया ए काम जाऊँ, ठीक सै। कड़ै मेरी मोटरसाइकिल की चाबी, ल्या दे। सुणे, सांझ नै किस टाइम आओगा? आऊंगा बखत ए। बखत आ लिया तू, 11 बजे तै पहले तो बड़ जाइयो तू, आ लिया। भाभी, पहले रोटी बना दे ना, यो काम पाछै कर लिए। कसूती जोर की भूख लाग रही है, कालजा कटै है। हाँ तो भूख लाग रही तो दो हाथ दे राखे राम नै तेरै, हैं? मन्नै घणी अनोखी बनाणी आवै, 70 काम बना कर खा ले। तो घर नै रोटी तू ही बनाया कर, मैं थोड़ी ना बनाया करूँ। नौकरानी आ रही हूँ, अक तेरा जी कोना, अक तन्नै भूख ना लागती। बणा अर खा, अपने भरोसे रहने की जरूरत ना। इस घर की बहू है और रोटी टुक्का बहू करया करे। नौकरानी कोन्या, घर की बहू तो तू भी थी, तन्ने कर दिया। मेरे ते ज्ञान ना दिया करे बहू वाला। वो दिन अच्छा लगे जिसमें खुद में ज्ञान हो। और मैं तेरा कोई काम कोन्या करूँ, घर मेरा है, मेरे हिसाब ते चलेगा। बणा अर खा। यो घर तेरा कद तै हो गया? जिब लग मेरे माँ बाप जीवैं हैं ना, इतने ही उनका घर है, उनका मरे पाछे तेरा घर माना जागा यो। ये ख्याल तेरे हैं, म्हारे कोन्या। मन्ने यो घर लेण खातर कोई मारण की जरूरत कोन्या। यो तो मेरा उसे दिन हो गया था जब सात फेरे लेके इस घर में मैं आई थी। पर तू के समझेगी, तन्ने तो बहू का मतलब ए ना बेरा। हाँ तो ये बात कहण के ना मेरे माँ बाप नै हक है, तू कौन है मेरे ते ये सारी बात सिखाण आली? आई माँ बाप आली, उनकी इज्जत करी है तन्ने कदे? शर्मिंदा बेचारे हूँ कर राखे। ज्यादा मुँह तोड़ी ना करे, ना बैग बाहर मारूंगी फेंक के। ठीक खर्राटे करती जाएगी आड़े ते। मन्ने दिख गया तेरा ढंग, इतनी तेरी जबान चले कैंची की ढाल, हाथ नहीं चला सकती। आज पाछे काम तू करेगी, सारे करेगी। इस घर में रहना है ना तो साफ सफाई हर काम करना पड़ेगा, ना कुछ नहीं आड़े। मन्ने लागे तू न्यू ना माने, माँ तै कहनी पड़ेगी तेरी, तो फिर मानेगी। तू गाम कट्ठा कर ले, चाल ला उतनी चाल। तू डट, इब बताऊं माँ ने। मैं तेरे ढाल बैग ठा के भाजणी हम थोड़ी हूँ, डटे रही हूँ। माँ, के तो उस बहू ने डाट दे, नहीं मेरे ते बुरा कोई नहीं होगा। के हो गया? बाकी है के बे? अक बाट देखां किमे होवे जिब बोलूं। तो किमे बात भी बिना बताए मन्ने के बेरा पट्टैगा बेटी, के बात होई है? टेम देख ले माँ, इब लग रोटी ना पोई है इसने, और कद पोगी? बेटी, टेम देख के चा बना के पी है। बोइया मन्ने भी देख्या था, रोटी तो मन्ने भी ना पाई। के करूं, बुढ़ापा आ रहा है, अपना बखत बिचार रही हूँ। कल नै धक्के मार देगी ना तो मुश्किल हो जाएगी। माँ, तेरे भी धक्के मार देगी या? क्यां तै, मेरे क्यां तै ना मार देगी, तेरे मारे के? तो कसर भी किमे ना छोड़ राखी, कह अपना बोरिया बिस्तर ठा, बाहर मारूंगी फेंक के, के तू खुद ही चली जा। मार भी देगी बेटी। क्या था माँ? क्या तो के था, अगली का घर सै, मेरा तो हो जा लिया, मेरा तो हो गया टाइम पास। तो? ये बेटी, मैं तन्ने कहूँ हूँ, ज्यूकर कहवै है ना, न्यू कर लिया आगे काम बाज बाज के, ना तो या शरणन है, मन मन लठ आ गया ना, तो लठ प्या देगी सिर में। अपना ब्योंत देख लिए, ओटण का सै ना ओटण का है, ठीक सै। मैं तो न्यू कहूँ बेटी, अपना घर बसा लेगी ना, फायदे में रहेगी। आड़े इसकी चाल है, मेरी भी ना चलती घणी सी। और तेरे बाबू ने तो तू जाणै है, वो आप कती बिल्ली बण्या बैठा रहा है। तो माँ, तू बाबू ने कह ना फिर। मैं के कहूँ, मेरी मानै तेरा बाबू, और मानै के बेचारा, उसकी आपै ना चलती। मानना तो जब का ना, जिसकी घर में चलती होगी। इस घर में चाल है तेरी भाभी की, यो तेरा भाई भी न्यू उछलै है, ज्यूकर वो बाड़ में चिड़ा नहीं उछलया करे, बेमतलब ने, एक आधा फालतू का। मेरे भाई ने किमे मत ना कह, इस घर में चाहे कोई मेरी मेर नहीं लेंदा हो, लेकिन मेरा भाई हमेशा मेरी मेर लिया करे। मेरे मेर ले है, उसके स्यामी वो भी कोना बोल सकता, ठीक है? कदे तू इसी हो जा, अक ना न्यून की रहवै अर ना न्यून की। देख, मैं सूं तेरी माँ, मेरा सै समझाण का हक, ठीक है? मन्ने प्यार ते दे समझा, आगे तू जाणे, ऊँ भी तू बहुत समझदार है। न्यू तो माँ, मैं भी ना जाऊँ आड़े ते, ला लेगी बाबू जितना जोर लगाना है। वा तो बेबे तेरी समझ है, मैं तो सारयां ने समझा के छक ली, अपने तो बस का किमे रहा कोन्या। तू जाणे, तेरा काम जाणे। आप तो जल्दी ही आ गए जी। मैं तो न्यू सोचा मैं जल्दी आऊँगा, पर आप मेरे ते ही पहला आ रहे हो। तू के करै आड़ै? या बात तो मैं भी पूछ सकूँ। तम के करो आड़ै? किस ते मिलण आए? देख, मेरी कोई गलती कोनी इसमें। वा टींगरी गैल पड़ रही थी मेरे, बोली मैं मर जाऊंगी तेरे बिना नू। मैं कहा, क्यों किसी की जिंदगी खराब करी? मैं जिद आया था मिलण, मेरी कोई वा ना है। कदे तू, तेरे शक तो नहीं है ना खामखा का, बेफालतू का फितूर ना बाड़िए दिमाग में। पागल किसने बनावा है? मैं ही हूँ वा छोरी। और के कहा था जी, मैं तो कुंवारा हूँ, मेरी जोड़ की तो मन्ने कोई मिली है ना आज तक। अरे झूठ बोले है, मैं न्यू ही देखना चाहूँ थी तू कितना गिरे है। बाबू मेरे में कमी काढ़ो तो देख ले आज। बार बार इसमें दोष बताया करता, अक बहू में दोष है। बोल ले बे, हैं? सेंट मार मार के, लत्ते बदल बदल के आड़ै आया करता के तू? हैं? आड़ै आया करता के तू? ना, ना की। बता। कही थी ना? मन्ने लागे है, वो छोरी का घर है ना, उजड़वाण में इसका हाथ सै। तो दिखण लाग रहा, सरासरी मेर लेण लाग रहा, यो क्यों ले था, नुए तो ले था। जितना गंदा तू है ना, इतनी गंदी तन्ने वा बना रखी है। ठीक है, दोनों एक ताड़ के हो रहे हो तम। तम साची नै और अच्छी बात नै मानते कोन्या, और मैं, मैं करे है, संभाल इब इसने। कदे रात नै 12 बजे आवे, कदे 1 बजे आवे, ये थे तेरे काम, हैं? गलती होगी बाबू। गलती होगी। आगे तै ना करूँ कदे भी। 70 बार समझाऊं था रै, अपणा ढूंढ बसा ले, ढूंढ बसा ले। के जवाब दे बहू तै? किसे कै तो बहू ना आंती, अर सही कह है, किसे नै आई हुई राखणी ना आंती। उनमें तो तू एक सै, हैं? टाइम तै पहला ब्याह हो रहा है तेरा। तेरे बरगे है ना कुंगर, डोलियां पै बैठे हांडैं हैं, इतनी ब्याह कोन्या होया है। बाबू। और तेरा तो बहुत सही बहू आ रही है। मैं हाथ जोड़ लूंगा माँ, मैं माफी मांग लूंगा इसतै। पर मैं तो सिर्फ इन्हें बिचासना चाहूँ थी, ये तो पहली बार में फेल होगी। गलती होगी। गलती तेरी, चाल घर नै काढूंगा। आड़ै के काढेगा और घर नै के काढेगा? बहू तो बूझ गया के चाहवै है, या रखेगी कि ना रखेगी। स्याणी, गलती होगी मेरे पै, एक आखिरी मौका दे दे, आगे तै कदे शिकायत का मौका ना दूं तेरे तै। शर्म आण लग गई अब तो। मौका देवे तो अपने माँ बाप की गर्दन झुकाओगा, और मेरा तो वो बात है, घर क्यां नै पल्ला पकड़वा दिया तो निभाणा पड़ेगा, के चली जाएंगे। देख लिया बेशरम, ये हो संस्कार। बसा दे अपनी बाहण का भी घर ढूंढ, समझ गया ना? तो उसनै भी टेम कोना लाग्गै, जो चलत्तर तू कर रहा है ना, वा भी न्यू करेगी। फेर कड़ै मुंह लकोगा जब वा भाजेगी। मैं तो इब भी कहूँ हूँ, समझा दे उसनै। चल बेटी। मर ले घर कान्या। बुद्धि पकड़ लिया। आगे ना है ले। बैठी हो जा। हाँ बाबू। बेबे। हाँ। जो तू चाहवै थी ना, वो काम हो गया। वो काम हो गया? हाँ। के चाहूँ थी मैं? तू उरै रहणा चाहवै थी ना, सासरै ना जाणा चाहवै थी। अगले नै कही सै, ठीक सै तलाक दे देवांगे, पहुंचा देवांगे कागज, साइन कर दियो। अगले भी नू अपणा ब्याह का तकाजा कर रहे हैं, ब्याह करेंगे उसका दूसरा। पर बाबू, तलाक की तो मन्नै ना कही। तो वह कद ताईं बैठे रहेंगे नू, तेरी बाट में बैठे रहेंगे? तू उरै रह जाइए और वो अपणे नुए रोटी पोए जाएंगे। ना बाबू, क्यों सताप लिया किसे का? जमा सही फैसला करया उनने। इसने तो आड़े रहना है। नू है ना, मन्ने काम में हाथ बटवाओगी, एकली हो जासूं मैं भी। अगले किते और ब्याह लेंगे अपने छोरे ने। इब नू बता दे मन्ने, आज चालेगी कि तड़के चालेगी, साइन करे एक और नो काम। वो भी अपना रिश्ता कर लेंगे, हम भी देखां किमे के करना है। सही कहो, बता दे, ले चल, चल पड़िए मेरे गेली। माए, कर दे तैयारी इसकी। माँ! नहा धो के जा, तैयारी के करनी है? आगे से तो बनवान जाना है, ले जाओ फिर। तो साइन करके आणे हैं। ना बाबू, मन्ने कोन चाहिए तलाक। अर मन्ने बेरा पाट गया, मेरा असली घर वो ए है। थम कहो ना, तो मैं इब एकली चल जांगी। अर जब वो लेण आ गया ना, तो राजी खुशी चल जांगी, हाथ जोड़ के न बाबू। इब किसी के बात करण लाग रही है तू? सारे काम तो हो लिए बाबू, नहीं? हाँ, तो अगले ने कागज कुगज बनवा रखी है, रहने दे, के होता है? अपना करके साइन कोड ना हो। पर बाबू, मन्ने ना लेना तलाक, मन्ने उसे घर में जाना है। इब तो घणी वार होगी बेबे। और बेटा, इब उठे भेजां भी कोन्या, इब ताईं तो वो पीटा पीटा थी, मार देंगे तो हम क्या बढ़ाएंगे फिर? सही बात है बाबू, और रिस्क क्यों उठाओ? अर जीजी, आड़े अपना तेरा घर है, आराम तै रह, कर खा। देखिए माँ, नू कहा आगी मेरे समझ में, उड़े जांगी मैं तो, अगले ने तलाक के कागज भी बनवा लिए। तौली समझ में आगी बेटी। चलो, देर आए दुरुस्त आए, आए तो सही। तन्ने न्यू ना बेरा अक बेटी का ठिकाणा उसके सासरे में हो है। बावली, आड़े किसके दम पे कूद रही थी तू? तेरे भाई के दम पे? हैं? इनका घर बस लेण दे और तू भी अपना बसा ले। जा राजी राजी। इतना तलाक के कागज तेरे घर ते ही आवे हैं, इस ते पहले तू पहुंच जा उनके और माफी मांग ले पायां में पड़ के। ठीक है? ठीक सै माँ, मैं जाऊँ हूँ। कर ले तैयारी। माँ, छोड़ आऊंगा माँ। हाँ, छोड़ आ बेटा। मैं भी माफी मांग आऊंगा अगले पर। माफी भी मांग आइए और कह भी आइए, न्यू कोई बात ना जी, बालक सै और सह सह पड़ जाएगी ढाल है। अरे इब आगे तन्ने मेर ले ली सै इसकी, तो देख लिए फिर। इसके तो हाड्डे हम आप खिंडा देंगे। आजा।